केमिस्ट्री क्लास 9 बाब चौथों कीमियाई बॉन्डिंग सबक चहों इंटरमॉलिक्यूलर फोर्सेस। आया केमिस्ट्री जो उस्ताद नजीउल्लाह चन्ना के सिंध ऑनलाइन स्कूल में भलीकार। असांजो जो लेक्चर जा मौजू आहिनि इंट्रा मॉलिक्यूलर फोर्सेस ऐं इंटर मॉलिक्यूलर फोर्सेस। Intramolecular forces. As we already discussed that some forces which hold the atoms together in a substance are called chemical bonds. इहो असां अॻु पढ़ी आया आहियूं त कंहिं बि शइ जे अंदरि एटमनि खे मिलाए बीहण वारे ज़ोर खे कीमियाई बांड सॾिबो आहे। मिसाल जे तौर ते ही हिकिड़ो सबस्ट्रेट आहे, हिकिड़ो सबस्टेंस आहे हाइड्रोजन क्लोराइड। उन जे अंदरि हिकिड़ो एटम आहे क्लोरीन, ॿियो आहे हाइड्रोजन। हाणे इन्हनि ॿिन्ही खे जेको मिलाईंदड़ ज़ोर आहे इन खे असां चऊं था कीमियाई बांड, ऐं इन खे असां वरी इंट्रा मॉलिक्यूलर फोर्स बि सॾियूं था, छो त हीउ हिकिड़ो मॉलिक्यूल आहे। हाइड्रोजन ऐं क्लोरीन ॿई गैर धातु आहिनि। गैर धातु जेकॾहिं कंहिं बि शइ में मौजूदु हुजनि त उन शइ खे मॉलिक्यूल चई सघिजे थो। हाणे छा थींदो आहे, हाइड्रोजन पंहिंजो हिकिड़ो इलेक्ट्रॉन शेयर कयो, क्लोरीन पंहिंजो हिकिड़ो इलेक्ट्रॉन शेयर कयो, त उन शेयर्ड पेयर जेको हाणे जोड़ो आहे इलेक्ट्रॉन जो उन ते ज़ोर लॻंदो आहे, हाइड्रोजन जो बि ऐं क्लोरीन जो बि। त हाणे इहो जेको ज़ोर लॻाइनि था उन शेयर्ड पेयर ते, उन जे करे उहे ॿई हिक ॿिए जे वेझो सुरी ईंदा आहिनि। उहे ॿई उन जे इलेक्ट्रॉनिक जोड़े जे करे वेझो थींदा आहिनि। त हाणे वेझो जो थियनि था त इन वेझे थियण वारी कशिश खे असां चऊं था इंट्रा मॉलिक्यूलर फोर्स। Bond between partial charged ions is called as covalent bond. हिन खे हाणे असां चऊं था कोवेलेंट बांड। छो त हे पार्शियल चार्ज्ड आयन्स आहिनि। क्लोरीन वधीक ताक़तवर आहे, उनजे करे शेयर्ड पेयर ऑफ इलेक्ट्रॉन ॾे पाण खे वधीक सोरींदी, त उहा हूंदी आहे स्लाइटली नेगेटिव, ऐं हाइड्रोजन खां उहो शेयर्ड पेयर ऑफ इलेक्ट्रॉन परे थी वेंदो आहे, तंहिंजे करे उहा थी वेंदी आहे स्लाइटली पॉजिटिव। हाणे इहो स्लाइटली पॉजिटिव ऐं स्लाइटली नेगेटिव हिक ॿिए खे अट्रैक्ट कंदा आहिनि, हिक ॿिए जे वेझो थी वेंदा आहिनि, त वेझे थियण वारी कशिश खे असां चऊं था इंट्रा मॉलिक्यूलर फोर्स। जॾहिं त जेको कीमियाई बांड थिए थो उहा इंट्रा मॉलिक्यूलर फोर्स खां अलावा हिकिड़ो ॿियो बि थींदो आहे जेको असां पढ़ी आया आहियूं, उहो बि कीमियाई बांड जो हिकिड़ो क़िस्म आहे। मिसाल जे तौर ते बॉन्ड बिटवीन आयन्स इज कॉल्ड एज आयोनिक बॉन्ड। जॾहिं धातु ऐं गैर धातु पाण में रिएक्शन कंदा आहिनि त इलेक्ट्रॉन ट्रांसफर थींदी आहे। धातुअ जो इलेक्ट्रॉन गैर धातु ॾे हलियो ईंदो आहे, गैर धातु थी वेंदो आहे फुली नेगेटिव ऐं धातु थी वेंदो आहे फुली पॉजिटिव। त पॉजिटिव ऐं नेगेटिव हिक ॿिए खे छिकींदा आहिनि, इन छिक खे आयोनिक बांड चइबो आहे। तंहिंजे करे असीं चऊं था कीमियाई बांड ॿिनि क़िस्मनि जा आहिनि, हिकिड़ो आहे आयोनिक बांड ऐं ॿियो आहे इंट्रा मॉलिक्यूलर फोर्स जंहिंखे चऊं था कोवेलेंट बांड। Intermolecular forces. Along with these strong binding forces, weak forces are also created in between the molecules. ये जेके स्ट्रांग असां बॉन्डिंग फोर्सेस पढ़ियासीं, आयोनिक बांड ऐं कोवेलेंट बांड, इन्हनि सां गॾु हिकिड़ा ॿिया कमज़ोर ज़ोर पिणु पैदा थींदा आहिनि जेकी मालिक्यूलनि जे विच में हूंदा आहिनि। दीज आर कॉल्ड इंटरमॉलिक्यूलर फोर्सेस। इन्हनि खे चइबो आहे मालिक्यूलनि जा बाहिमी ज़ोर। Thus, intermolecular forces are defined as, तंहिंजे करे intermolecular forces खे असीं हीअं बयानु कंदा आहियूं, the set of all the forces that occur between two neighboring molecules. सभिनी अहिड़नि ज़ोरनि जो सेट, उहे सभई कुल ज़ोर जेकी वेझनि मालिक्यूलनि जे विच में पैदा थींदा आहिनि। मिसाल जे तौर ते ही मालिक्यूल आहे, ही मालिक्यूल आहे, इन्हनि जे विच में जेको ही फोर्स आहे इन खे चइजे थो इंटर मॉलिक्यूलर फोर्स, ऐं इहो वीक थींदो आहे। ही जेके अंदरां मालिक्यूलनि जा ज़ोर आहिनि, इंट्रा मॉलिक्यूलर फोर्स जेकी एटमनि जे विच में आहिनि हिकु मालिक्यूल जे अंदरि, इहे स्ट्रांग थींदा आहिनि। फॉर एग्ज़ाम्पल, तव्हां जेकॾहिं हिन खे हीट कयो त ही जेको ज़ोर आहे इंटर मॉलिक्यूलर फोर्स, इहो अॻु में टुटंदो, ही कोन टुटंदो। फ़िलहाल हीट करण ते, बॉयल करण ते ही ज़ोर टुटंदा आहिनि, तंहिंजे करे मालिक्यूल खां अलॻि थी वेंदो आहे। हिन खे टोड़ण जे लाइ अञा तमामु घणी हीट घुर्बल हूंदी आहे, इन जे करे इंट्रा मॉलिक्यूलर फोर्स जेके हूंदा आहिनि उहे स्ट्रांग हूंदा आहिनि। सो इंटर मॉलिक्यूलर फोर्सेस अहिड़ा ज़ोर जेकी मालिक्यूलनि जे विच में हुजनि,
मालिक्यूलनि जा बाहिमी ज़ोर। These intermolecular forces are weaker than ionic and covalent bond. ही जेके इंटरमॉलिक्यूलर फोर्सिस आहिनि, जेके मालिक्यूलनि जा बाहिमी ज़ोर आहिनि, उहे आयोनिक ऐं कोवेलेंट बांड खां कमज़ोर थींदा आहिनि। मिसाल जे तौर ते मेटल ऐं नॉन मेटल विच में जेको इहो बांड आहे इलेक्ट्रॉन ट्रांसफर जे करे, उहो तमामु घणो मज़बूत आहे। उनखे मेल्ट करण जे लाइ बि 700-800 डिग्री सेंटीग्रेड टेम्परेचर खपंदो आहे, सिर्फ़ु मेल्ट करण जे लाइ, यानी उनजी मेल्टिंग पॉइंट। बॉयल करण जे लाइ मालिक्यूल खे, हिकिड़े यूनिट खे ॿिए यूनिट खां अलॻि करण जे लाइ अञा वधीक टेम्परेचर खपे। पर वरी कोवेलेंट बांड खे जेकॾहिं ॾिसूं, हीउ जेको ऑक्सीजन ऐं हाइड्रोजन जे विच में बांड आहे, त इहो तक़रीबन 500 खां 2000 डिग्री सेंटीग्रेड खपंदो, तॾहिं हीउ जेको बांड आहे इहो टुटंदो। ही वारो बांड जेको आहे इहो तॾहिं टुटंदो, इहो कोवेलेंट बांड। पर जेकी इंटरमॉलिक्यूलर फोर्सिस आहिनि, हिन मालिक्यूल ऐं हेॾा ॿियो मालिक्यूल हुजेसि, उन्हनि खे धार करणु चाहियूं त उहो वीक हूंदो आहे, उन जे लाइ थोरी गर्मी खपे। ॾिसो हिनखे, हाणे ही मालिक्यूल आहिनि, ही इंटरमॉलिक्यूलर फोर्सिस ज़ार थियल आहिनि, सो बि हाइड्रोजन बांडिंग जा। मज़बूत जेको इंटरमॉलिक्यूलर फोर्स आहे उनखे असां खयों आहे। हिन हितां हिनखे टोड़ियऊं, हिनखे हितां टोड़ियऊं, हिनखे हितां टोड़ियऊं, यानी मालिक्यूल मालिक्यूल खे अलॻि कयूं। इनखे चइबो आहे कंहिं लिक्विड खे बॉयल करणु, यानी उनखे गैस में तब्दील करणु। इन जे लाइ असांखे तक़रीबन 100 डिग्री सेंटीग्रेड खपंदो। उन ते ही जेके मालिक्यूल आहिनि उहे हिक ॿिए खां अलॻि थी वेंदा, ऐं जेको ही लिक्विड आहे, पाणी आहे, उहो गैस में बाफ़ में तब्दील थी वेंदो। 100 डिग्री सेंटीग्रेड। सिर्फ़ु हितां अंदाज़ो लॻायो त कोवेलेंट बांड या आयोनिक बांड केतिरा मज़बूत थियनि था, ऐं ही इंटरमॉलिक्यूलर फोर्स यानी मालिक्यूलनि जा बाहिमी ज़ोर केतिरा कमज़ोर थींदा आहिनि। The strength or weakness of intermolecular forces determines the states of matter of a substance. Intermolecular forces जी कमज़ोरी या उन्हनि जी सघ कंहिं बि मादे जी जेका तबई हालत हूंदी आहे उनखे तय कंदी आहे। जेकॾहिं उहा इंटरमॉलिक्यूलर फोर्स वधीक आहिनि स्ट्रेंथ में, त उहो जेको तव्हांजो सबस्टेंस आहे सॉलिड में हूंदो। जेकॾहिं थोरो कमज़ोर आहिनि उहे इंटरमॉलिक्यूलर फोर्स, त उहो लिक्विड में हूंदो। जेकॾहिं अञा कमज़ोर आहिनि इंटरमॉलिक्यूलर फोर्स, त उहो सबस्टेंस गैस जी हालत में हूंदो। एंड सम ऑफ द केमिकल फिजिकल प्रॉपर्टीज़, फॉर एग्जांपल बॉइलिंग पॉइंट, मेल्टिंग पॉइंट एंड स्ट्रक्चर एक्स्ट्रा। ऐं इहे जेके इंटरमॉलिक्यूलर फोर्स जी कमज़ोरी या उन जी सघ उन्हनि जी कीमियाई तबई ख़ासियतुनि खे पिणु तय कंदी आहे। मिसाल जे तौर ते बॉइलिंग पॉइंट, मिसाल जे तौर ते मेल्टिंग पॉइंट। फॉर एग्जांपल असां जेकॾहिं खणूं था इथाइल अल्कोहल आहे, ही इथाइल अल्कोहल आहे C2H5OH, ऐं हिन जो स्ट्रक्चरल फार्मूला ही लिखियलु आहे। ॿियो आहे डायमिथाइल ईथर, ही डायमिथाइल ईथर। टियों मालिक्यूल आहे प्रोपेन, ही तव्हांजो थी वियो प्रोपेन। हाणे हिननि जा जेके मालिक्यूलर वेट आहिनि उहे तक़रीबन साॻा आहिनि। हिन जो बि मालिक्यूलर वेट आहे 46, हिन जो बि मालिक्यूलर वेट आहे 46, प्रोपेन जो बि मालिक्यूलर वेट आहे 44, तक़रीबन साॻा आहिनि। पर इथाइल अल्कोहल, ही जेको इथाइल अल्कोहल आहे उनजी बॉइलिंग पॉइंट छो आहे वधीक? हिन जी बॉइलिंग पॉइंट आहे 78.5 डिग्री सेंटीग्रेड, हे बॉइल थींदो आहे। वरी तव्हांजो डायमिथाइल ईथर जो बॉइलिंग पॉइंट आहे -23, ऐं प्रोपेन जो वरी जेको बॉइलिंग पॉइंट आहे उहो आहे -42। हिननि जी इन बॉइलिंग पॉइंट में छो फ़र्क़ु आहे? इन जो जवाबु आहे हाइड्रोजन बांडिंग जो। हाइड्रोजन बांडिंग मेक्स इट स्ट्रॉन्गर देन अदर्स। इथाइल अल्कोहल खे हाइड्रोजन बांडिंग हिननि ॿियनि मुरकबनि खां वधीक मज़बूत थी करे, उनजे करे उनखे बॉइल करण जे लाइ बि घणो टेम्परेचर खपे। हाइड्रोजन बांडिंग, हाइड्रोजन हिते डायरेक्टली ऑक्सीजन सां ॻंढियल आहे, ऑक्सीजन मोर इलेक्ट्रोनेगेटिव आहे। इन जे करे इहा हाइड्रोजन बांडिंग हिन मालिक्यूल खां वरी हेॾे ॿिए मालिक्यूल ॾांहुं इहा जेका आहे सो जीअं जीअं एक्सटेंड थींदी वेंदी, त उन्हनि जी जेका पाण में बाहिमी ज़ोर आहे उहो ताक़तवर हूंदो। हिते ॾिसो ऑक्सीजन जो बांड कार्बन ऐं कार्बन सां आहे, हिन में हाइड्रोजन बांडिंग कोन्हे का। कार्बन सां हाइड्रोजन बांडेड आहे,
पर कार्बन मोर इलेक्ट्रोनेगेटिव कोन्हे का। हिते बि ॾिसो त कार्बन सां हाइड्रोजन बॉन्डेड आहे, तंहिंजे करे हिते बि हाइड्रोजन बॉन्डिंग पैदा कोन थींदी। सो ही जेको आहे हाइड्रोजन बॉन्डिंग वारो जेको बॉन्ड आहे, इंट्रोमॉलिक्यूलर फोर्स आहे, उहो वधीक मज़बूत हूंदो आहे, इन जे करे हिन जी बॉइलिंग पॉइंट बि तमामु घणी आहे। ॿियो सवाल आहे असां वटि त वाई वाटर हैज़ हायर बॉइलिंग पॉइंट देन इथाइल अल्कोहल। हिन इथाइल अल्कोहल खां जंहिंजी 78.5 डिग्री सेंटीग्रेड बॉइलिंग पॉइंट आहे, उन खां वरी भला पाणीअ जी जेका बॉइलिंग पॉइंट आहे 100 डिग्री सेंटीग्रेड, उहा छो वधीक आहे? इन जो सबबु बि इहो ई आहे त हिन में हाइड्रोजन बॉन्डिंग जेका आहे उहा वधीक आहे। हिन में हाइड्रोजन हिन ऑक्सीजन सां बॉन्डेड आहे, पर ऑक्सीजन ॿिए पासे सां कार्बन सां बॉन्डेड आहे। हिते ऑक्सीजन ॿई पासा हाइड्रोजन सां बॉन्डेड आहे। इन जे करे हिन जी जेका इंट्रोमॉलिक्यूलर फोर्सिस आहिनि उहे वधीक अञा ताक़तवर हूंदा आहिनि, तंहिंजे करे इन जो जेको बॉइलिंग पॉइंट आहे उहो बि वधीक आहे। असांजो जेको लेक्चर हिते पुॼाणी ते पहुचे थो, वरी हाज़ुर थींदासीं नए लेक्चर सां गॾु।